Presented by Pal Pal Music. Pal Pal Music. खावे के रहल है राजा मनन बहरी जी रहसु बोलैले माई आई गहिली जी खावे के रहल है राजा मनन बहरी जी रहसु बोलैले माई आई गहिली जी कलकत्ता से चल के पटना में आइली आने में धइली धीर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर Presented by Pal Pal Music. Pal Pal Music. नेक दिल के आस होई पाप के विनाश होई कहरी कमाई के गुनहगान हो राजा समझना पहिले रहसु के महल बोलैले जहाने ला बात ही जहान हो मैं हराइली रहसु कहले मानी जरा जाफीर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर Presented by Pal Pal Music. Pal Pal Music. राइटर अतुल को रखियो ध्यान हो लिखे राउर बतिया पुराण हो गावे विजेंद्र कहानी बतिया के सुनी जानी देह दीना तनी साधेयान हो कि जब कांत सोनू सागर चरण में गइले है कि रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर हाँ रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर खावे के रहल है राजा मनन बहरी जी रहसु बोलैले माई आई गहिली जी कलकत्ता से चल के पटना में आइली आने में धइली धीर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर रहसु के फरली सिर माई रहसु के फरली सिर सरस्वती डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेमा मोड़ सुपौली रोड टावर के पास।